हमरे भाई के हाथ में छुरी देके हमर गर्दन ला कैसे कटवाना चाहिए, भाजपा और कांग्रेस से सीखे के जरूरत है। कांग्रेस के सरकार में छत्तीसगढ़िया चेहरा रहिस हे, हकन के जंगल ओहू कटवाइस। भारतीय जनता पार्टी में हमरे छत्तीसगढ़िया चेहरा, हकन के जंगल ओहू कटवात हे। माने हमर भाई से हमर गर्दन कैसे उतारना है, दोनों राष्ट्रीय राजनीतिक दल बहुत बखूबी जानथे कि छत्तीसगढ़िया मन ला कैसे बर्बाद करना चाहिए और छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़िया ला कैसे गारी दे, एकर शानदार रचना एमन करथे। मैं बार बार कहत हूं, हमन वोट बैंक नो हन, हमन मनखे हन, हमर मन के भावना है, हमर मन के मांग है, हमर मन के संवैधानिक अधिकार है, हमरो मन के मौलिक अधिकार है और हमन ला मिलना चाहिए। ये 75 साल के संवैधानिक अधिकार सन 50 में हमन ला मिले, आज तक छत्तीसगढ़ में ओकर हाथ तक नहीं पहुंचे। आज भी हमन शोषित पीड़ित हन। जब संवैधानिक अधिकार के बात करथन त हमन उग्रवादी हो जथन, हमन गुंडा हो जथन, और पता नहीं काय काय चीज से नवाजथे हमन ला। हमन धर्म विरोधी हो जथन, सनातन विरोधी हो जथन हमन। माने सनातन के मतलब है कि तोर गर्दन ल कलेचुप काटत हे, ते हाथ जोड़ करके चुप बैठे रह और ओला धन्यवाद ज्ञापित कर। ये हरे का?